हमरा के कुछ ना समझले न 3 में न 13 में हमरा के कुछ ना समझले ल त मरुआ बनवले रहेले तो लड़का के कमी बा में का करबा ज्यादा हम त चाहत नहीं बाबू हम के त चाहत नहीं कि कोई से हम त एक दिन कर खीस ने कहबो कन कि पपीता कर लिए बना के दे दे एक बार हम खा के मर जाई राज रजी है तू जल्ल नहीं का कहे जाई ए हम घरे ना रहेनी रहबो करम त टूर नहीं रहे त बहरी बैठा रहम कुकुर बिलाई नहीं है फोन कइनी है यहां के त कहत तनी कि भेज दे इधर ये बाजारिया में बानी जाई तो ठीक बजा तनी होइसे केहू के कह जाला दुआरी पर से कि जाई त ना वहां के बोलैनी तब न कहत तनी हम ऐसे थोड़ी कहत तनी बुझ गनी तार बती जब कहत जातन छ तो ठीक न फिर आई बैठ खाना ना खा के त जाई हो फिर आई कहियो ई बताबो माने तार खाना नहीं खे पचत जब ले कोई से शिकायत हमर नहीं कर लेते तो जौन करत और तौने न कहत हम दूसरा का तारा के जहर देनी हां माने सुधारबो कि ना सुधारबो तू अब तो ऐसा एकदम से न बन गइलू लागत कि धरा आगे पीछे कोई होइए नहीं कि तू कुछ बोलबे ना करेलू इतना शरीफ हो गइलू बोला का करे के शर्म कर ए बूढ़ी अब से शर्म कर आकि हमार के चाहे गरिया के हमई पूछे तन तहराजी में नहीं खिसा आवा चाहे उ नहीं खाए आवत पूछे खातिर छिला तर त टोला महला नहीं खे जानत कि फलान के पता कितना इज्जत करते हैं अपनी बुढ़िया के नौटंकी दिखाओ तड़ू दाल भात का खबर है और शिकायत कोई नहीं है जौन कहत और तेवने ना कोई नहीं है शिकायत क देलु पूरा बात बतिया घलु कहत तड़ू कि होइसे कहनी है होइसे कहनी है जौन दुक और मिलत ना तौना ना देब खियैला बिना त के डहका के मुआ घलब समझलू कहतन कि बस सुधार जा नती हमरा के जानतो नहीं हम कैसन हई सीधा खातिर सीधा है खराब खातिर खराबो हई जा डहकाब ओ तब जैसन करबो वैसन तारा आगे अइबे करी सरवा हम तो परेशान बनी अपन परिवारे के लेके हमार चाहते न रहे बियाह शादी करे के पहले ठीक न रहे शादी बियाह ना भई रहे आदमी कुंवार रहन त कतना बढ़िया से जिंदगी बीतत रहे बाजारी कर लो हाँ हो बाजारिए से आवतनी एगो बात बा जन ले का बात बोला हम गइल नहीं हां घरवा अच्छा हमारा घर भी रह से पानी भइल कि ना अरे सेवा पानी भइल हां तो तुम्हारे गजब गजब बोलती है रे ये मर संकल वाला का हो हमार मेरा बहुत बढ़िया हिया पानी मांगली है चाची अच्छा दियोस बोलो छी हनुका के हां ई का कहे के ना का कहि हम माने मजा ले तड़ अरे झूठ हम बोलब त कोनो फायदा बा हमारा मजा ले का करो हम मैं रहे के मजा ले अभी तो इला 2-4 दिन होता हमारा इहो बात ठीक तोरे से भेंट कर नहीं तो का हाल चाल ठीक है बा ठीक बा ना हो के चाप के रख ली ना तो माई के तोरा बोलत सुने ले ना अरे मर्द हमारा सामने ना बोले ले माई के तो का हमर से तो बहुत उरे बोलस है हमरो कहती ठीक बा तो जाई भेंट करी ई कौन तरीका रे हां ई मर्द बड़ा बेशरम बिया हो ऊंच मध्य में ओकरा बुझाते नहीं कि हम का बोलतनी का ना तो घर जाते समय हां घर ही जातनी हम हो घर ही तब चलो चली हम तोरे के लिए जात नहीं बाजारी है ना तो चले के घरे चल ई लेकिन ठीक नहीं कर तो समझा तन देख अच्छा समझा दे तोरा पता इतना दिमागे जोर जत ना मन करता ना कि मुहे फोड़ दैया बहिने अरे काहे नहीं मर जत तू आ त जियले कौन सुख बाटे घर में तो कुछ हम तो थोड़ा ना देखत रहनी हम त ये देखत रहनी कि कुछ धइले बड़ू कि नहीं खुद धइले हां ना ठीक है ई मर जाओ तू जियत रही ह कैसे कि तू जियबू ना त हमर जिंदगी पार हो जाई अरे बाबू हम देखे कोनी दुगो रोटी डाल तो देखे कोनी कि चार बाटे कि ना तब को देखे तू चोरावत करत अरे सुनी पहले बतिया मन तो ई यही से का ई कहू हमरा आगे के सामने ढके तो कहत रही अरे हम मम्मी जी के देखावत रहनी कि फेगुबो ना अपना कहला कि अपने ससुई के यही करत रहली त हम मम्मी जी कहते कि देखी असही मारत ये गरियावत ये अपनी ससुई के तोर तिरिया चरित्र ना केहू ना जानी आज पर आंखी देखल हनी काने सुननी तब अछरंग लगाव तड़ी हम सही कहते हम का सच्चाई बताई हम का कहे जाई हमर तो कहल ना कहल कुल बेकार बाटे असही अपने ससुई के न पतो है उनको करती है तारो के देखावत रहनी कि होइसे कोई सास के अरे मुझे पति से सुनी देखो हम तो करबी ना के नहीं की कहत नहीं काहे के मारत रह ऐसे करबे त हम घर छोड़ के चल जेब काहे मारत रह तू नहीं खुजा न त आटा के मारल आ मेहरारू के काड़ल बराबर ह अरे ज्यादा परिवार के ना पत्नी लक्ष्मी होकेली स हमर घंटा होकेली स लक्ष्मी होकेली स समझ में आता का करबो छोड़ दे द तोरा समझदारी नहीं खे छोड़ जा कुछ ना कहनी पहले देखो हम का मार
तू हटा के सामने से हट पहले तोरा बुझाता कि तोर का लागी तोर सास लागी ए मम्मी जी देखी रवा गोड़ पर गिर जाता नहीं हम का गिरता अरे गोड़ पर का गिरले बड़ू हम तो मार के कह कि गोड़ लागत नहीं देखी जवन भइल तवन भुला जाई ऐसन गलती अब दोबारा कबो ना होई आके बच्चा चले जा रितेश कहत रहन जानली माई लेकिन हम ना उनकर बात ना मानत रही ठीक कहत रहन जैसन करनी वैसन भरनी जैसन कहलू वैसन सामने आइल हम काहे खातिर अच्छा बोले ही जाई बता कहे जाई आज एकरा संग तू ऐसे करतड़ी कल तोरो लोग लइका होई ह तो तोरो संग वैसे ही ना करिया सा जैसन करबी वैसे ना पैबी देखी ना अब जवन गलती भइल हम और से हाथ जोड़ के मम्मी जी माफी मांगत तनी मेहरारू न बड़ू की मेहरारू दोबारा ऐसन गलती हमरा से ना होई जे अपना सासे के इज्जत नहीं करत वो दूसरा के का इज्जत करी हो देखिए हम आज के बाद से मम्मी जी के सास ना अपन महतारी मान के आ सेवा पानी करब सचो के मम्मी जी छोड़ दे ना बोलल जाला जो घर में खाना बना जल्दी बैठा बैठा तो मम्मी जी मुंह देखल पाक हमरा के माफ कर दियानी ना बताई का हम का तू कहले बानी तोहरा के तो बोलत नहीं आखिर निमने कमावा बिगड़त वही कमावा खातिर न केहू के सास दारू भांग पियले बा खइले बाटे कि बेमतलब के बोली तोहरा के हैं ठीक भैया खाली तो भगवानो माफ कर देना तो हमरा के रउआ माफ जा कर माफे दे ना कहले बानी जा जा रहो जा ढंग से कहां चलली माई और माई के कुछ हो गइल कहीं जाकर डूब धस के मर गइल तो तोहर दादी मर मुंगा दे में एकदम नहीं कुछ रहता हमके ठीक बटे ठीक बा देखिए हम गलती के मान लेनी हो ना अपनी अरे मान के ले हलू घंटा मान ले हलू भाग गइल के जन कहां गइल कहां ना कोनो ठीक बा खाना बना हम जाई खोजो करा के बतावा हो हमरा आँख पे ना पट्टी बना गइल रहे तनको हमरा समझिए में ना आवत रहे कि केकरा संगे हम का करत तनी बतावा आज मारे गरियावे लगना हो तो कितना उनका मन में तनी मनी मोह रहल कतड़ी की रह दे हमरा पतोहिया के मत मार दोबारा ऐसा गलती हम कबो ना करब जा तनी हमरा मम्मी जी की मन पसंद के खूबे खाना बनाए खियाए वहाँ के